जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल मायके पहुंच गए हूँ, मतलब 1-2 घंटा हो गया, ओकर बाद में ब्लॉगिंग स्टार्टिंग होथे, काबर कि मैं स्टार्टिंग में नहीं करना चाहत रहे हूँ, काबर कि वीडियो डल नहीं पाए और बन बस के रह जाथे, ओकर नाम से। तो फिर सोचे नहीं, कुछ पल यादगार क्लिप बर बनाना चाहिए करके, तो ओकर नाम से सोचे छोटे मोटे बना लेथे, जितना हो सकथे मोर से उतना करके। तो अभी तो फिलहाल बाबू मैं हमन दोनों झन पहुंच चुके हैं यहाँ, रेडी होके तैयार व्यार। तो संगवारी हो, सुबह सुबह मैं पहुंच चुके रहे अपन मायके, लगभग 10 बजे के पास में पहुंचे रहे आसपास में। तो मोला सब झन इतना वेट करत रहिस हे कि कितना समय आही, काबर कि 10 बज चुके रहिस हे। और ये हरे मोर चाचा संगवारी हो, जो मोला जाते ही मिलिस हे, और साथ में पतिदेव भी आहे। तो पतिदेव मैं हम दोनों जन साथ में, यहाँ पे महाराज भी आ चुके रहिस संगवारी हो, वो भी पूजा पाठ के तैयारी करे। आते ही पतिदेव अपन ससुराल के काम में लगे, मतलब कि पूजा पाठ के ओकर तैयारी में संगवारी हो, ओकर साला हरे जो ये सब चीज ला देखत हे। और ये जगह मोर बड़ी दीदी खाना बनात हे, बाबू की बड़ी मम्मी। कैसे बाबू, हमन खाना बनाए नहीं लगा, नहीं अच्छा बनाथे कि कहीं लगवा दे हन ना बाबू, पैसा बचत। कैसे? हाँ बाबू, तो अभी दीदी फिलहाल तैयार नहीं होए, खाना बनाथे करके। तो संगवारी हो, ओती खाना पीना अपन बनतेच हे, दीदी बनावत रहिस हेवे, और ज़्यादा झन ला नहीं पूछे रहिस मम्मी ह, एकदम अपन घरे घर के पूछे रहिस करके, अपन घरे घर में ही हमन खाना पीना बनात रहेन। और यहाँ पे चाचा, पापा और मोर वाले पापा, ससुर जी वाले पापा, सब झन यहाँ पे बैठे हन, अपन कथा ला सुनत हन। और मैं यहाँ पे रोटी वगैरह मतलब बनात हूँ संगवारी हो, ये देख सकते हो। और दीदी यहाँ पे तलत हेवे। मर्डर ड्यूटी में लगे हे प्रवीण, मर्डर ड्यूटी में लगे हे। ए मोटी, मोटी, थोड़ा सा कर दो हाय हेलो। वाह, बना दो। वाह, वाह। दीदी देखते। मम्मी, हेलो। राधे राधे वाले आ रहे। अउ हाँ संगवारी हो, वैभव पोटू तो एकदम सुबह से उठ गे रहिस हे, मतलब कि रात में उठे के आदत हे का 2:30-3 बजे, तो ओला बहुत ज़्यादा नींद आत रहिस हे, तो वो तो पूजा अटेंड नहीं कर पाइस हे, वो आराम से एकदम मस्त सो गे रहिस हे। अउ ये देख सकत हो मम्मी पापा यहाँ पे पूजा में बैठे हे संगवारी हो। आप मन ला मोर मम्मी पापा के जोड़ी कैसे लगथे, ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। यहाँ पे पतिदेव मैं हमन ह मोर दोनों काम मन समाप्त हो गिस, तो दोनों झन हमन यहाँ पे बैठ चुके रहेन, काबर कि हमन के कार्यक्रम होने वाला रहिस संगवारी हो। और मैं बहुत दिन के बाद ना अपन मायके आए हों संगवारी हो, बहुत दिन के बाद में। और यहाँ पे मोर छोटे वाले डेढ़ सास और मम्मी, सासू मम्मी दोनों झन यहाँ पे बैठे हैं। हमन के कार्यक्रम भी चालू हो गए संगवारी हो। आप मन भी लाइव यहाँ पे सत्यनारायण भगवान जी के दर्शन कर सकते हो, मनोकामना अपन मांग सकते हो संगवारी हो। छोटे मोटे वीडियो बने संगवारी हो, आप मन के लिए जो भी मोर से बन सकिस हे एकदम छोटे मोटे से वीडियो, ओला आप मन के पास में मैं ह शेयर करत हों संगवारी हो। और बहुत ही अच्छा लगिस हे, काबर कि बहुत दिन के बाद में अगर मायके जाबे ना संगवारी, ओकर खुशी ही कुछ अलग होथे। तो यहाँ पे सब झन अब एक मुश्त हो चुके रहिन, काबर कि होमन के कार्यक्रम चालू हो गए। तो दोनों झन मिलके हमन के जो कार्यक्रम हे संगवारी हो, ओला हमन ह पूर्ण करत हो। आप मन के लिए वीडियो ला मोर पास जो छोटे मोटे रहिस हे, ओला आप मन के पास में मैं शेयर करत हों संगवारी हो। आप मन ला अगर मोर वीडियो अच्छा लगत होही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो, और कोशिश करहूँ कि आगे भी आप मन के लिए मैं ह डेली व्लॉग ला आप मन के पास में अपलोड कर पाऊँ संगवारी हो। तो फिर से मिलबो एक नया वीडियो के साथ में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।